ये सुबह सुबह हमारे पड़ोस में होली खेली गई थी। मेरी भाभी और भाभियां के देवर होली खेलने लग रहे हैं। ये मार के ये। यू के जेठ लागे है, इसके मार ले। इसके मार ले, यू के जेठ लागे। पीछे कुत्ता है। आज मौका है, सारी उम्र बदला ले, बदला ले कती। हाँ, छूट दे। हाँ। कती बदला ले है, कती बदला। 10 के गाड़ी ले रहा, 10 खेल लगी। हाँ, कती। यो बच्ची की ले रहा, बच्ची की। अरे भेजो इन्हें। ये निशांत के कुछ दोस्त हैं जो निशांत के लिए होली खेलण आ रहे हैं। अरे निशांत, तो बना दिया कितनी। एक बार उड़ती स्माइल करे। ओ, तो खामो हाथ के पहले। आईफोन को देख के पागल है। ये देख, ये बस ये। बाला पहली, बाला पहली। अपनी बारी आई। इब तो दिलवा ले, मैं बेचारी के लाया तने। मेरे पे गिरा। हेलमेट, हेलमेट पहन लिया नहीं दिन। उसका मार, वो देखो, मेरे मारा है। तो ये छोटे छोटे बालका की पिचकारी लेने की है। इतनी बड्डी। ये। हमला! हमला! वाह। गुलाबी दादा, गुलाबी दादा। मुंह पे न मारे। देखो गुलाबी में पिंक में। मारे ने, मारे भी। देखिए ताई, ताई देखियो। वाइपर ठा दे पाया मैं तो। तो मम्मी बना रही है टिक्की, और ये रही टिक्की घरा बनाई है, और ये मम्मी ने दिखाऊं, मम्मी टिक्की बनावे है। और ये रही निधि, निधि आलू छीले है। इब निधि पकौड़े बनावेगी, निधि पकौड़े बहुत स्वाद बनावे है। अरे मम्मी बनावे है टिक्की, अरे मैं खाऊं टिक्की, सिली हो जाएगी फिर। टिक्की, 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 टिक्की। टेस्ट कराइए निशांत। मैंने टेस्ट करा दिया, आप पे खाना हुआ है। ले। ओहो, बाहर की टिक्की ने भी फेल करा, आपकी टिक्की तो। किसी लगे रे? निधि पकौड़े बनाऊंगी। निधि की जा रही, निधि पकौड़े बहुत बढ़िया बनावे है। अरे मैं होली आली खेल का मैं नहा नू लिया हूँ, कदे फिर रंग रच जा। अरे मैं दो खा लिया, दो और खाऊंगा और शायद दो और खाऊंगा। इतनी खा के मरेगा? मेरा पेट। मैंने घाल रखी थी, मेरी खोस के खाण लगी। उल्टी दे दे, खाऊंगा मैं। एक खानी है बस, एक मिनट रुक जा। देखे दिन नीत ली है, इसकी जीभ नू चपर चपर चालै है, तले आवड़ी इसने कितना ही खवा दो। मन्ने तो सिर्फ एक बाइट ली अर आप चार टिक्की खा गया, फिर मन्ने नू बात बतावे है। फिर अपनी घाल के खा ले। यो आवाज दी है। निधि के पकौड़ा की तैयारी होगी है। बहुत टेस्टी पकौड़े बनाया करूँ मैं। और अरे इसने देख भुक्खड़ ने, कै टिक्की खाई रे? छह टिक्की। 10 है? 10 नहीं, सात। सात है। सात टिक्की खा गया। अरे बस, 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 बस। भाई, टेस्ट करने तो छोड़ दे। खाना बनता है, ठंडा लेके आऊंगा। ये देखो निधि की तैयारी चल रही। कित सीखे निधि पकौड़े बनाने? जब मैं नाइन्थ क्लास में थी, म्हारे स्कूल में है ना, समर कैंप था। समर कैंप में म्हारे तो कुकिंग सिखाई थी, मतलब बहुत सारी चीज सिखाई थी। तो उसमें मैंने पकौड़े बनाने सीखे थे और उसके बाद मैंने आज तक बहुत अच्छे अच्छे पकौड़े बनाए हैं। मतलब बनाए मन्ने हैं। उसके बाद मेरी मम्मी की तो छुट्टी सी होगी। हाँ, सही कहे। निधि ने पकौड़े बनाना आया पाछे, मन्ने नहीं बना दिए उन तो पाछे। और मैंने एक बार जुकर खिलाए ना मम्मी ने बना के, जुकर स्कूल में तो आए यार, मखा मम्मी मैंने पकौड़े बनाने सीखे हैं, जल्दी बनवा लो, मैं फिर भूल जाऊंगी। फिर मेरी मम्मी ने मेरे पे पकौड़े बनवाए और खाते रह गए, सब खाते रह गए। मखा ओहो, मन्ने भी किमें करना आ गया चोखा। और आप कहोगे तो मैं इसकी रेसिपी भी शेयर करूंगी कि क्यूकर बनाऊं मैं पकौड़े। सारी दुनिया मोटे मोटे पकौड़े खावे, मैं कति जमा पतले पतले पकौड़े बनाया करूँ। क्रंची। कति क्रंची क्रंची। स्वाद है। सूजी वगैरह के कितने आइटम गेरेगी इसमें? भुजिया ही। के करे है इसमें भुजिया? ये हैं आलू के और प्याज के। सबसे ज्यादा पसंद निधि ने आलू के हैं और मन्ने प्याज के। ओए भाई, नमक दे, थोड़ा नमक कम है। पकौड़े खाण के बाद हम फेर तो होली खेले। मेरी मम्मी खेलण लाग रही हैं और पापा ही ड्यूटी पै तै आए हैं, तो पापा ने भी इब्बे कसर पूरी करी है। चलो, चलो, चलो। हम नहा धो लिए थे, पर फेर तै हम शाम ने फेर तै होली खेलण लाग गए। बाजी मत ले रे। डब्बा डाले ने। डब्बा, डब्बा के क्या नाम का होगा काम है? इतनी जान कड़ा है इसमें। मार दिया। हो गया शौक पूरा। हो गया।